आपने, वो दौर अलग था जब हम सरकार से लड़ रहे थे। हाँ। संतों का मार्गदर्शन है, हाँ, कि अब हम आग्रह कर रहे हैं, विनती कर रहे हैं, हाथ जोड़ रहे हैं। हाँ। अब ना लड़ाई होगी, ना युद्ध होगा, जो संतों का आदेश होगा वही होगा। कि अभी जो सरकार है, वो जो गाय काटती है, पशु काटते हैं, उनसे करोड़ों रुपए का चंदा लेती है। क्या आपको लगता है कि आपकी मांग पूरी हो जाएगी? हमें विश्वास है भगवती माँ सब ठीक कर देंगी। घर पर बैठना कर थोड़ी मेहनत कीजिए, केवल टीका लगाने से सनातनी नहीं बनोगे। जिस घर में किसी की मृत्यु हो जाती है ना, वहाँ सूतक लग जाता है। भारत सूतक में चल रहा है। 1 लाख से अधिक गौवंश की हत्या प्रतिदिन हो रही है। अभी भी जाग जाइए सब एक स्वर में, गौ माता, राष्ट्र माता। शिव पूजा का नंदी आधार। शिव पूजा का नंदी आधार। भोले बाबा की बोलो जय जयकार। काफ़ी टाइम से आप मन मांग करत हो कि गौ माता ला राष्ट्र माता के दर्जा मिले कहिके, और जेन हिसाब से आज के बात करन हमन, ये बात में तो काफ़ी भीड़ होना चाहिए, काबर कि छत्तीसगढ़िया अउ हिंदू मन से ज़्यादा महत्व गौ माता के दर्जा कोई बता ही नहीं सके, लेकिन मात्रा आप मन के बहुत कम है। का कहू सर? सबके जागरण का समय निर्धारित है। दुर्भाग्य तो है हमारे भारत देश का, जिस भारत में प्रतिदिन 1 लाख से अधिक गौवंशों की हत्या हो रही है, वहाँ पर लोग पूजा पाठ का ढोंग करने में लगे हैं। मेरी बात कड़वी लगेगी लोगों को, किंतु समझिएगा, जिस घर में किसी की मृत्यु हो जाती है ना, वहाँ सूतक लग जाता है, पूजा पाठ स्वीकार नहीं होती। हमारी 1 लाख से अधिक गौवंश, गौ माता, नंदी बाबा काटे जा रहे हैं और हम ढोंग में लगे हैं। 33 कोटि देवी देवता जिनमें निवास करते हैं, उनको छोड़कर हम बाहर खोज रहे हैं। विचार करना पड़ेगा, विचार करना पड़ेगा। इतिहास उठा के देख लीजिए, जहाँ जहाँ गौवंश घटे हैं, वहाँ वहाँ पर हम कटे हैं। नहीं जागे ना आज, भागना पड़ेगा, भागना पड़ेगा। टाइम से आप मन मांग करत हो गौ माता ला राष्ट्र माता के दर्जा मिले कहिके, लेकिन सरकार सुनबे नहीं करत हे। काबर, का कारण देखथो आप एमा? अब कारण ला हमन का जानबो माता जी, हमन मांग करत हन और सरकार हा अब बहुत संख्या में मांग चलत हे, तो निश्चित रूप से अब पूरा करही। और सरकार के तरफ से कुछ इशारा भी है कि हम आप मन के मांग में विचार करत हन। काबर जब लइका ह दूध पीथे, रोथे ना, तभे जाके दाई ओला दूध पियाथे। तो हमन तो सरकार के लइका हन और गौ माता के लइका हन, तो हमन हा ओकर सेवा करे बर पूरा भारत में एक साथ आज 27 अप्रैल के अभियान चलावत हन कि गौ माता ला राष्ट्र माता बनाया जाए, भारत में गौ हत्या बंद, और जोन गौ माता हा रोड में, सड़क में, गली गली घूमत हे, ओकर बर हर पंचायत में गौशाला निर्माण कराया जाए। और जेन गौ माता रोड में बैठे हे, गली में घूमत हे, वहाँ ओला सुरक्षित पंचायत में गौशाला बना के रखा जाए। वहाँ सरकार के तरफ से चारा पानी की व्यवस्था रखा है। वो गौशाला में एक चौकीदार सरकारी होना चाहिए। काबर गौ सेवा अपन परिवार ला देखही कि गौ माता ला देखही, तो पूरा निस्वार्थ सेवा नहीं कर पावा है हमेशा। एकर सेती हम ये तीन सूत्री मांग ला लेके, अउ कई ठन बहुत मुद्दा है मांग ले, जेन हमार संत महात्मा मन लिखित में, राइटिंग में दे हे, माननीय प्रधानमंत्री जी के नाम से, माननीय महामहिम राष्ट्रपति के नाम से, माननीय छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री, छत्तीसगढ़ के राज्यपाल के नाम से ये आवेदन दे हन और निवेदन भी करे हन, और निवेदन से हमर सरकार हा सुने के प्रयास करत हे, और संदेश आवत हे कि मांग ला पूरा करबो करके। हमर गौ माता सम्मान के रखे हन, वो आयोजन पूरा भारत में एक साथ हे 27 अप्रैल के, लेकिन कतका प्रचार प्रसार ओकर करे हन, तो आज कतका संख्या आए हे, ओला देखाओ कि आदमी ह कोनो कहात मैं शादी में जात हूँ, कोनो कहात हे गर्मी बहुत हे, मैं नहीं आ सकत हूँ, लेकिन जेन गौ माता कि जब लइका ला दूध पिलाना है, माँ के दूध नहीं आवत हे, तो गौ माता के दूध पियाथे। हमर शादी में गौ माता के जब तक दान नहीं करबो, तब तक शादी संपन्न नहीं होय। हमर मरनी में जब तक हम पूजा कराथन, तो पंडित ला जब तक गौ माता के दान नहीं करबो, तब तक नहीं होय। गौ माता के गोबर से हमन गोवर्धन पूजा के दिन हर आदमी अपन मस्तक में तिलक लगाथन। गौ माता के मूत्र से बड़े बड़े बीमारी दूर हो जावत हे। और गौ माता के जेन गोबर से जब महाराज मन घर में पूजा करथे, तो गौरी गणेश बनाथे। गौ माता के घी से जोत जलथे। माने गौ माता हर चीज में उपयोगी है और आदिकाल से है। जब हमर हिंदू धर्म पूरा गौ माता मानत हे, तो सरकार ला एमा विचार करना चाहिए। और ओकरे सेती सरकार विचार करही कहिके पूरा भारत में एक साथ ये प्रार्थना पत्र, निवेदन पत्र सरकार ला देवत हन। और सरकार ह पूरा स्थिति ल देख के, ओहू ह विश्वास दिलावत हे कि हमन एकर बर जरूर आप मन ला कुछ न कुछ करके देबो। गौ माता के सम्मान बर लगे हन करके बतावत हे, लेकिन जेन दिन घोषणा होही तेने दिन मानबो। अभी घोषणा होय नहीं है, लेकिन आश्वासन जरूर मिलत है कि हम इतने जब भारत में एक साथ अभियान चला रहे हैं गौ माता के प्रति, तो हम भी समर्पित हैं, ऐसे सरकार के जवाब आवत है अंदर अंदर, है ना। हमर जन संत महात्मा मन जब बात करथे तो सरकार ह बोलत पक्ष में है। और का है, यहाँ तो कुछ विरोधी लोग भी है। जब हमर माननीय प्रधानमंत्री अटल जी ह प्रस्ताव ला रहिस हे, तेला ममता दीदी ह विरोध करिस कि हम लोग गौ मांस खाते हैं, ये नहीं होना चाहिए करके। तो माननीय अटल जी ओला वापस लिस, काबर ओकर पूर्ण बहुमत नहीं रहिस हे। वो प्रस्ताव ला रहिस हे गौ हत्या बंद करे के भारत में, लेकिन ममता दीदी जेन अभी वहाँ मुख्यमंत्री ना कहाँ के, बंगाल के, वो ह विरोध कर दिस ओला सभा में। तो ये सब चीज है, विरोधी मन के नाम से भी सरकार ल भी सब सोच समझ के करे लगथे ना, सब ला देखे ल पड़थे, काबर वो सरकार सबके। मतलब आप ला पूरा उम्मीद है आने वाला समय में गौ माता ला राज्य माता के दर्जा मिलही? बिल्कुल, हमन जब तक गौ माता के राष्ट्र माता के दर्जा नहीं दिही, गौ हत्या बंद नहीं करही, तब तक हमन आंदोलन ला बंदे नहीं करन। माने आंदोलन जेन मांग है, प्रार्थना है, निवेदन है, ओला बंद नहीं करन। तो ये हमन ला तो बस ये है कि सरकार ह सुनही अउ हमर मन के जो मांग हरे, बहुत जेन्युइन मांग है अउ बहुत अच्छा मांग है। गौ माता हमर राष्ट्र माता होना चाहिए, काबर कि हम जब भी पूजा करथन त हमन हर चीज ओकरे तो लेथन, दूध लेथन, गोबर लेथन, सारी लेकिन अभी के समय तो ऐसे है, घर में कुत्ता पालना आदमी मन पसंद करथे, पर गौ माता ल पालना पसंद नहीं करे, ऐसे हो गए। आज के, आप ठीक बोलत हो, है ना, लेकिन ओकर एक ठो कारण है। दूसरा अगर रूप देखो त आज के देखो कि गौ माता बर जगह बड़े होथे, कुत्ता बर छोटे रहिथे, तेकर कारण कुकुर ला कोनो बर खुसेर देथे, गौ माता ला खुसेर नहीं सके। बस बात अतने है। लेकिन अगर ओकरो मन मा, जैसे कि मोर मन मा है कि मोला रखना है, तो मैं ह जो गाय मन ऐसे चरत रहिथे रोड मा, ओला भी मैं हर पाल लेथों। पाले बर जगह के जरूरत नहीं है। आप अपन घर में कतना ठन गाय गरू पाले हो? कम से कम तीन गाय। अभी भी मोर घर के बगल में खाली प्लाट में मैं एक ठो बछरू पाल के आया हूँ और तीन अभी डिलीवरी करवाए हूँ। भी जो इतना करत हन, वो मन खाने वाला अगर ज्यादा है, तो हमन गौ माता बर खड़े होने वाला बर ज्यादा हन। तो हमन ला अभी जो ये आंदोलन करेन, तो हमन ला पूरा पूरा उम्मीद है कि शासन प्रशासन हमर बात ला मानही। जैसे कि भाई साहब बोलिस हे, जब तक नहीं मानही, तब तक हमन आंदोलन करबो। और सात्विक आंदोलन है, ककरो खिलाफ आंदोलन नहीं है। और गौ माता ला लेके राष्ट्र माता हमन ला सब ला बनाना है। सरकार के खिलाफ कभी नहीं जान। सरकार भी धर्म ला मानथे, है ना? और ये जो सरकार आए है, धर्म ला मानथे, एकरे कारण हमन ला बहुत उम्मीद है, खास तौर से मोदी सरकार से बहुत उम्मीद है कि वो ये बात ला करही और मानही। संगठन का आयोजन यहाँ किया गया है, आगे भी किया जाना है, ताकि गौ माता को राष्ट्र माता बनाया जा सके। ये कलयुग है और इस कलयुग में जब तक कोई बच्चा जोर जोर से चिल्ला चिल्ला के नहीं रोता ना, तब तक उसकी माँ भी उसको दूध नहीं पिलाती है। ऐसे ही हमारी सरकार है। अगर हम एक भी बार अभी तक पूरे देश में संवैधानिक तरीके से प्रार्थना नहीं की गई है, अगर हम संवैधानिक तरीके से उनसे प्रार्थना ही नहीं करेंगे तो वो क्यों करेंगे? इसलिए पहली बार पूरे देश के अंदर 5410 तहसील में इसकी प्रार्थना की जा रही है। नहीं कर पाए तो इसलिए नहीं कर पाए। सरकार बनती ही जनता के वोट से है, तो अभी तक जनताओं में वो आंदोलन दिखा ही नहीं, वो मांग दिखा ही नहीं। हम लोग खुद ही कहते हैं और हम ही लोग पैकेट का दूध पिएंगे और जर्सी गाय को पाल रहे हैं, जर्सी गाय का बढ़ावा कर रहे हैं, तो हम लोगों ने ही तो बढ़ावा दिया है। यदि हम एकत्रित हो जाएं और A1 गाय का बहिष्कृत करके A2 गाय का ही सब कुछ प्रयोग करने लगे, तो सरकार को बाधित होना पड़ेगा। जिस तरह शराब चल रहा है, हम लोगों के मना करने के बाद भी हम लोग ही आंदोलन करते हैं और हम में से कुछ जाके शराब दुकान में पीते हैं, तो नीड तो यही है ना। इसी प्रकार यदि हम लोग आंदोलन करेंगे कि हमको बिल्कुल A2 गाय के ही दूध का प्रयोग करना है, तो सरकार को बाध्य होना पड़ेगा। इसमें सरकार की गलती तो है 50%, पर 50% हम सबकी भी गलती है। जनता को अवेयरनेस होना पड़ेगा, जागरूक होना पड़ेगा और संतों के संरक्षण में गौ माता के अभियान को जान करके उसमें सहयोग देना पड़ेगा। बस यही जनता की कमी है, वो इतना ही कर ले, सरकार अपने आप ये सबको गठित कर लेगी। के छह चरण हैं। पहला चरण अभी 27 अप्रैल 2026 को हुआ है, इसमें 5410 तहसीलों से प्रार्थना पत्र सौंपा गया है। अगला चरण जिला स्तर पे होगा, जो 790 जिलों में एक साथ फिर से किया जाएगा। इसका जो तीसरा चरण है, वो 27 अक्टूबर 2026 को होगा। इसमें प्रत्येक राज्य वाइज और केंद्र शासित प्रदेशों में फिर से प्रार्थना पत्र सौंपा जाएगा। अगर फिर भी कार्य किसी सिद्धि नहीं हो पाती है, तो 27 फरवरी 2027 को फिर से प्रत्येक जिले से 30-30 हजार लोग, प्रत्येक जिले से 1000 लोग जाएंगे, यानी 30 जिले से 30,000 लोग दिल्ली पहुंचेंगे और वह शांतिपूर्ण प्रार्थना पे प्रार्थना पत्र लिखेंगे। एक एक दिन के अंदर 15 से 20-20 लाख प्रार्थना पत्र लिखे जाएंगे। 6 महीने तक दिल्ली में ही बैठकर रोजाना 30 से 50 हजार लोग और केवल प्रार्थना पे प्रार्थना, प्रार्थना पे प्रार्थना करेंगे। संपूर्ण देश के प्रत्येक राज्य के, प्रत्येक जिले के और प्रत्येक तहसील के, प्रत्येक गांव के लोग जब वहां पहुंचेंगे और प्रार्थना करेंगे, तो ये जन जन का अभियान बन जाएगा। और इस लोकतंत्र के अंदर जो जनता की मांग होती है, वही तो सर्वोच्च होती है। भगवती गाय माता जो हमको संदेश देती है, उनका मार्गदर्शन में जो हमको सीखने को मिलता है, जिस तरह से गाय माता सब कुछ निष्काम भाव से कर रही है, इसी प्रकार से गाय माता के लिए हमको निष्काम भाव से खड़े होकर, सबको संगठित होकर गाय माता के प्रति आवाज उठानी चाहिए। है और भारत को विश्व गुरु के स्तर पर देखना है, तो उन्हें भारतीय गौ माता की सेवा में और उनके संरक्षण में अपने प्राण को लगाना ही पड़ेगा।